तो नमस्कार प्रणाम भैया लोगिन, तो आप सबके जुगजुरा न्यूज में स्वागत बा। तो वैलेंटाइन डे का सीजन आ गल बा। चलिए वैलेंटाइन डे पर पूछल जाओ आशिक लोग से का हाल बा उनकर। तरुरा कभी प्यार कइले बानी? हाँ, हम तो प्यार कइले बानी, लेकिन उ हमरा से कहेले का ये कि हमरा के रउआ टाइम ना देवेनी, तो हम बहुत सोचला के बाद कहनी का कि ओकरा के तो टाइम देवल जरूरी बा, तो हम ओकरे के छोड़ दे। इसका मतलब कि आपको प्यार करने नहीं आता है? प्यार अभी हम तार लगे पैसा खेले तो तू हमरा से प्यार करे लगे। आपको पता नहीं है किससे बात कर रहे हैं? देश का चौथा पिलर मीडिया से बात कर रहे हैं। पिलर हमरा पिलर टूटे के 20 साल से एक्सपीरियंस बा, जाने लू।